थारी तो धोखाबाज की, अब हम गऊं तो नी काटांगा, थारे काटांगा। अरे विमल भाई, फुर्सत में हो कई? हाँ, कल ही फुर्सत हुआ है, मंगू बा को खेत काट के। तम बताओ, तम कसा आया? अरे, मैंने यूं सोची थी कि इना साल सारा गऊं हार्वेस्टर से कटा लूंगा, पर इना हवा पानी ने सारा गऊं आड़ा पटक दिया यार। तम कटवा दो गऊं यार। कटवा दांगा नी, कई उधड़ो दोगा कि मजदूरी से कटवाओगा? अरे, उधड़ो उधड़ो नी दूं यार, एक दन को तो खेत है, एक दन में सारा गऊं कट जाएगा। तम तो या बताओ, एक आदमी का कितना पैसा लोगा? अरे जितेन भाई, तमसे कई ज्यादा ज्यादा लेंगा कई हम? जो गांव में चल रियो भाव, वही दे दीजो, 300-400 रुपया चल रियो अभी। मैं तमारे 350 रुपया दे दूंगा, ठीक है? कितना जना है तम? दो भाई तो हम हैं, उना अजय से और पूछ लूं, कदी वो हो जाएगो तो हम तीन ही चल चलेंगा। अजय, ओ अजय। अरे, ये कणा कई की विमल भाई, हाँ आयो। कई होगो यार? अरे जितेन भाई आया है, उनको खेत काटनो दिहाड़की से, कभी तो फुर्सत हो तो चल यार। हाँ, हाँ, तो चल चलांग, काट दांग खेत, मैं भी फुर्सत ही है। अच्छा। तो जितेन भाई, हम हो गया तीन जना, हम रोटी वोटी खा ला और तमे सीधे खेत पे मिला। और सुनो तो सही, खेत देख्यो तमने? अरे हाँ जितेन भाई, तमारा सारा खेत देख्या हमने। तम तो या बता कि कौन सो खेत काटनो है? अरे अपनी ट्यूबवेल लगी नी, उना खेत में तो कांदा है, ओका बगल आलो है गऊं को खेत, वो काटनो है। क्यों, तमने वो पिछली बार पवन और जगदीश दा के दियो थो उधड़ो, वही वालो खेत है कई? हाँ, हाँ, उको ही। पर तम हनी उना कामचोरन को नाम मत लो यार। हाँ तो भैया, हम उना खेत में जाके गऊं काटने लग जाएंगा। तो चला विमल भाई, अपन इनका गऊं काटबे। अरे रोटी तो खा ला। हाँ तो खा लो, मैंने तो खा ली। ठीक है, तम तमारा हिसाब से रोटी खा के चल जाजो, मैं जा रियो है। How, how. गंज काट दिया रे। गंज काट दिया? ये 3 घंटा में इतना सा तो कटिया है। वो खेत वालो तो आ गयो नी, तो कने कितनी सुनाएगो, बहुत खराब है वो। How, सुनाएगो, सुना देगो, कई करेगो वो? मैं तो बैठूंगा थोड़ी देर, थक गो अबे। ए, थारे मालूम नी है, पिछले साल पवन ने और जगदीश दा ने लियो थो उधड़ो इनको। बे बस चाय पीना के लिए घर ही गया, इत्ता में उनके भगा दियो इन्हें और 1 रुपयो भी नी दियो है। अरे तो मैं का वहाँ घरे चाय पीबे जा रियो, मैं तो यहाँ थोड़ी देर कमर सूधी कर रियो म्हारी। रोशन, असो लगे आज तो मरवा गो रे यो। देख तो सही, वो मेरे पे ही सो गयो। वो भैयो आ गो नी तो अपने लात मार के भगा देगो, अने ऊपर से पैसा और नी देगो। आज का बाद है ना, आलसी मूत के लेके आएंगे ही नी अपन। जब भी काटेंगा नी कोई को खेत, तो अपन दो ही काटेंगा। हाँ भैया, सही कह रिया यार, तम के देखे देख, म्हारे भी आलस आबा लग जाइए। चलो काटो। देख तो सही यार रोशन, कसो सो रियो है यार जागीरदार भांत। खर्राटा ले रियो है यार, जैसे घर पे सो रियो है। हाँ यार भैया यार, अपन भी थक गया यार, थोड़ी देर अपन भी आराम कर लें यार, जब से गऊं काट रिया यार। अरे कई आराम कर ला यार, वो दादो आगो नी कहीं ना कहीं से तो ऐसी तैसी कर देगो वो। अरे ऐसी तैसी होएगी तो तीनी की होएगी, और वो भी तो जब से सो रियो, पैसा तो बराबर लेगा सब। हाँ यार, बात तो तू सही कह रियो यार, पैसा तो वो भी बराबर ही लेगो, अन मैं भी थक गयो यार। चल थोड़ी देर बैठ जाए अपन भी, जो होगो देखांगा। ए नाना, ले उठ जा यार। अब हम भी थक गया यार, अब तो कटवा ले। तम भी थक गया कई? चलो तम दो सुस्ताओ, अब मैं काटूं। अरे कहाँ ले जाए, यो म्हारो दांतलो है, थारो ले जाए नी। ए, म्हारो दांतलो कहाँ है यार? देखो, ओके दांतला की सुध नी है। ए, मिल गो। अरे यार विमल भाई, घाम भी कितनी तेज है यार, मैं भी सुस्ता लूँ थोड़ी देर। हाँ यार, घाम तो बहुत तेज है रे। अरे तू सो मत जाजे रे, अपने फिर से थोड़ी देर में काटने चलनो है। How, how. इना साल सोची थी सारा गऊं हार्वेस्टर से कटाऊंगा, पर इना हवा पानी ने सारा गऊं आड़ा पटक दिया। अबे कई हिटेगो इनमें से यार। लो, म्हार तो असो लगे वो जागीरदार भांत बैठ्या हुई तो भी। क्यों रे, तम ई गऊं काट रिया कि मजाक कर रिया? अरे भैया, मैं तो आयो जद को ही काट रियो, देख लो भले ही, वही दो ही बैठे जद का तो। अने वही एक भैया साहब तो सो रिया जद का। देख तो सही, कित्तो बड़ो झुटेलो है यो। अपन तो इतनी देर से गऊँ काट रिया था और यो सो रियो थो, और अब थारो नाम ले रियो कि तू सो रियो थो। क्यों रे, तम यहाँ सोबा आया कि गऊँ काटबा आया था? अरे भैया, हम आया था जद से गऊँ काट रिया था, सो तो यो रियो थो, अने अबे हमारो नाम लगा रियो कि हम सो रिया था। अच्छा, मैं सो रियो थो? भैया साहब, दनु देखो, मैं एकलो गऊँ काट रियो है, ये दो तो बैठा था, तमा सामने तमा आँख से देखे बैठा था कि नी? अन यो भैया साहब तो सो रियो थो, तमा देख के उठ्यो यो तो। अरे थोड़ो सो ऊपर वाला से डर यार, इत्तो भी झूठ मत बोल भैया। हम जब का आया नी, जब को यो सो रियो थो, हम ही गऊँ काट रिया थी देर से। तम आया नी, कोई थोड़ी देर पहले यहाँ आके बैठा था यार भैया। अने भैया, हमने आके एके उठायो ना, जद जाके वो गऊँ काटबा लग्यो है। देख तो लो भैया साहब, कितनी झूठ बोल रिया है। थोड़ी झूठ बोलबे की भी हद होया करे है यार। भैया साहब, तमने तमारी आँख से देख्यो नी, कौन गऊँ काट रिया था और कौन बैठा था यहाँ? हाँ, मैंने मारी आँख से देख्या है, कुण गऊँ काट रिया था ना कुण बैठा था। तम दोई के तो दिहाड़के का 1 रुपयो भी नी दूंगा मैं। मरवा दियो रे रोशन ने तो। मैंने की थी नी कि यो आदमी बहुत बुरो है, अब तो दिहाड़के का पैसा भी नी देगो यो। कई घुसुर फुसुर कर रिया तम दोई, तम दोई की छुट्टी। मैंने तो सोची कि म्हारा खेत में बेचारा उन तीन दिहाड़किया उन गऊँ काट रिया है, उनका सारे नाश्तो ले चलूं। तमारा सारे सेव परमल और तीन बिस्कुट का पुड़ा लायो। भैया साहब, चाय नी लाया क्या एकी गेले? चाय बनाबा वाला कोई भी नी म्हारा घरे। म्हारे तो असो लगे तू मेहनती है ना, ये सारा गऊँ तू काट देगो कई? हाँ, हाँ भैया साहब, पूरो खेत काट दूंगा मैं तो। तो असो कर, यो सारो खेत मैंने थारे दियो उधड़े, अने तू काटेगो कई भाव? अरे भैया साहब, जो गांव में चले है वो दे दीजो, मैं तो 1 रुपयो ऊपर नी लूमा। पर भैया साहब, मैं एकलो है, 4-5 दिन में काटूमा। हाँ, हाँ, 4-5 दिन में काट दीजे और पकड़े नाश्ता की थैली, नाश्तो करजे और फिर गऊँ काटजे। अने तम कई खड़े हैं एकी जगह, जाओ यहाँ से, तमारे तो कदी दिहाड़की में नी बुलाऊंगा, कामचोर होण। क्यों, कई कह रहा था तम दोई, कई के रोशन अगली बार खेत काटबे चलांगा तो इना आलसी मूत के नी ले चलांगा अपन, अपन दोई खेत काटांगा। अने अब कसी री। थारी तो धोखाबाज की, अब हम गऊँ तो नी काटांगा, थारे काटांगा। हेलो दोस्तों, अगर वीडियो पसंद आया तो लाइक करें, सब्सक्राइब बटन पर क्लिक कर इस घंटी के आइकन पर क्लिक करें और ऑल सेलेक्ट करें हमारी वीडियो सबसे पहले देखने के लिए, और साथ ही कमेंट करना ना भूलें।